ओ दाई हो, भगवान के बनाए ये संसार ला भगवानेच ह बनाए हे। हव, लेकिन सब ला एके बरोबर नहीं बनाए हे, सब ला कुछ कुछ अलग बनाए हे, है नहीं भाई? हाथी ल बनाए हे, चांटी ल बनाए हे, ढेड़हा ल बनाए हे, मेचका ल बनाए हे, कुकुर ल बनाए हे, बिलई ल बनाए हे, बघवा ल बनाए हे, मनखे ल बनाए हे। सब ला अलग-अलग प्रकार के बनाए हे। मनखे मन ला घलो कई प्रकार के बनाए हे गा। हमर छत्तीसगढ़ के मन अलग दिखथन, उड़ीसा में जाबे त एक अलग दिखही। हव, अब वो जहाँ जा ना, रूस अउ जापान डहन, ओती अलगे। अब वो साउथ अफ्रीका में जा, करिया च करिया, चुंदी करिया, चेहरा करिया, सबो करिया। अब वो डहन जा, रूस अउ जापान में, ओती पंर्रा च पंर्रा। हाँ, मनखे घलो पंर्रा, चुंदी घलो पंर्रा, हाथ गोड़ घलो पंर्रा, आँखी घलो पंर्रा, बिरौनी घलो पंर्रा। बोलो शंकर भगवान की। अब मनखे मन ला घलो देख, कइसे भगवान नर बनाए हे त नारी बनाए हे, बनाए हे कि नहीं बनाए हे? नर के जोड़ी नारी बनाए हे त नहीं बनाए हे? अब कई झन ला बड़ा विचित्र बनाए रथे गा भगवान हा। हाँ, कई झन ला बड़ा विचित्र बनाए रथे भगवान हा। कइसे? वो बनाए रही छोकरा, लेकिन दिखही छोकरी असन। कइसे? बनाए रही छोकरा, अउ दिखही छोकरी असन। हाँ, ना ओकर मेछा दाढ़ी आय, ना वो छोकरा असन गोठियाय। हाँ, जब गोठियाही, अई, अइसे होइस दई। हाँ, छोकरा मन सन घलो गोठियाही नी, अई, अइसे होइस दई, अई, अइसे नहीं होइस या, अइसे नहीं होइस या, अइसे कही कही मईलोगिन असन गोठियाथे, है नी? उही ला नहीं। हाँ, देखथन हमन हा त नचकारिन बना दन का एला, अइसे कथन, नाचा म गा, नाचा म उही ला नचकारिन बना देथे। अउ कई झन मन कहत रथे, "अरे, ते डौकी राशि कसन दिखथस, डौकी राशि असन दिखथस त तेहा माईलोगिन बन जा।" हाँ, उही ल माईलोगिन बना देथे। बस डुप्लीकेट चुंदी लगाइस अउ लुगरा पोलखर पहिनिस, तहन मस्त छम्मा, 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 छम्मा। रेंगथे कि नहीं रेंगे? हाँ, त ओला नहीं, मिक्सिंग बनाए हे भगवान ह, मिक्सिंग। बोलो शंकर भगवान की। अउ ओ डहन ले अउ आथे, हमन कार में जात रथन नहीं, गरगर, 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 त सिग्नल में पइसा मांगे बर आथे, किन्नर जाथे, ओला भगवान ह अलगे बनाए हे। हाँ, आय बर वहू मनखेच हे, लेकिन उहू में डबल मिक्सिंग बना दे भगवान ह। आधा छोकरी असन दिखथे, त आधा छोकरा असन दिखथे। आई हाय हाय, हाँ, आई हाय हाय, महाराज पइसा दे ना, अइसे कथे, त ओमन मिलथे। अब पइसा नहीं देबे नहीं, आई हाय हाय, अब्बड़ कंजूस हस महाराज, आई हाय हाय। त ओमे मिक्सिंग बनाए हे भगवान ह, आधा छोकरी असन, आधा छोकरा असन। रेंगही त एकदम अइसे, अइसे मटका के छोकरी असन, अउ गोठियाही त छोकरा असन। त मिक्सिंग, ओकरो मन के चुंदी लंबा लंबा रथे, ओमन लिपस्टिक के पिस्टिक धर के घूमत रथे। बोलो शंकर भगवान की जय। अइसन अइसन बात आय भइया, त भगवान के बनाए ये दुनिया में कोनो खराब नहीं हे, हमर मन के नजरिया खराब हे। सबके अंदर में जीव समा हे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है, और सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया है। चांटी म घलो उही जीव हे, जे जीव तोर अंदर में हे। माछी म घलो उही जीव हे, जे जीव तोर अंदर में हे। कुकुर में, बिलई में, हाथी में, घोड़ा में, बघवा में, सब में उही जीव हे, जे तोर अंदर में जो जीव हे। हाँ। ये संसार में जतका जीव हे, ओला कोनो ल घृणा मत करो, कोनो प्राणी ला घृणा मत करो, सब में उही जीव समा हे भइया। तेकर सेती हमर संत महात्मा मन कथे, काकरो सन घृणा मत करो, सबसे प्रेम करो। अब सबसे प्रेम करबे, तभे ते मानव कहलाबे। बोलो लखन सिया रामचंद्र की। आप प्यारा से भजन गाबो, ओकर बाद कथा आगे बढ़ाबो। रे दीवाना हरि गुण गाना, रे दीवाना हरि गुण गाना, छोड़ दे जीवन आस रे। आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, होही देश वीरान रे, होही देश वीरान रे। ए पगला हरि गुण गा ले ना, ए मनवा हरि गुण गा ले ना, हरि गुण गा ले ना, ए पगला हरि गुण गा ले ना। आजा। रे दीवाना हरि गुण गाना, रे दीवाना हरि गुण गाना, छोड़ दे जीवन आस रे। सुआ उड़ाही, आँखी मुंदाही, सुआ उड़ाही, होही देश वीरान रे, होही देश वीरान रे। त का करना हे? रे पगला हरि गुन गा लेना, रे पगला हरि गुन गा लेना। रे पगला हरि गुन गा लेना, रे भैया हरि गुन गा लेना। रे संगी हरि गुन गा लेना, रे पगला हरि गुन गा लेना। रे संगी हरि गुन गा लेना, रे पगला हरि गुन गा लेना। जय हो। हरि बोल। मया के दलदल म फंस गे रे संगी, हरि ल तैं हा भुलाए रे, प्रभु ल तैं हा भुलाए। मया के दलदल म फंस गे रे संगी, हरि ल तैं हा भुलाए रे, हरि ल तैं हा भुलाए। मया के दलदल, ये दलदल अतेक खराब हे, ये दलदल में कहूँ एक बार पाँव कोनो रख डरे ना, त उहाँ से निकल नहीं सकस। कइसे? हाँ? ये मया रूपी दलदल, माया रूपी दलदल इतना खतरनाक हे भैया। ये कहूँ जे आदमी इहाँ जनम धर डरिस, हाँ, इहाँ ये माया रूपी दलदल में फंस गे, ओहा परिवार ला छोड़ के भगवान के भजन करे बर जाहूँ कही, त नहीं जा सके। काबर? परिवार के मन अतेक मया करथे, अतेक प्रेम करथे, तो आदमी हा वो भगवान के मया ल भुला जाथे। हाँ, वो भगवान के मया ल भुला गे, वो भगवान से वादा करके आए रथे, एला भुला गे। कइसे? जब हमन महतारी के पेट म उल्टा टंगा रहेन, भगवान ल कहेन, "प्रभु, ये संसार ले, ये माँ के गर्भ से हमन ला निकाल दे, हमन तोर भजन गाबो।" भगवान हमर मन के बिनती ल स्वीकार करिस, अउ बिनती ल स्वीकार करके वो महतारी के गर्भ ले निकाल दिस। निकालिस तहन हमन भुला गेन वो भगवान ला। कहाँ आयो, कहाँ आयो, दुनियादारी के चक्कर में फंस के वो परमात्मा ल भुला गे। वो परमात्मा ल भुलाओ मत, वो परमात्मा संग प्रेम करो। कइसना प्रेम? जइसे भक्त प्रहलाद करिस प्रेम, मीराबाई करिस प्रेम। मीराबाई के प्रेम ला देखे हस? मीराबाई के प्रेम ला, विधवा हो गे रिहिस हे, 16 सिंगार उतर गे रिहिस मीराबाई के, तभो ले भगवान कन्हैया के मंदिर में 16 सिंगार करके मीरा पहुंचिस। अब पहुंच के नाचे मीरा, कइसे? कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी, कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी, कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी, कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी। और हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के, कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी, कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी। अइसने प्रेम, अइसने प्रेम कर ओ परमात्मा संग। लेकिन हमर मन के मया तो कइसना हे भैया, छलावा मया। मया के दलदल म फंस गे रे संगी, हरि ल तैं हा भुलाए रे, प्रभु ल तैं हा भुलाए। मया के दलदल म फंस गे रे संगी, हरि ल तैं हा भुलाए रे, प्रभु ल तैं हा भुलाए। बेटा बहू के मया ल पाके अड़बड़ तैं अटियाए रे, अड़बड़ तैं अटियाए। बेटा बहू के मया ल पाके अड़बड़ तैं अटियाए रे, अड़बड़ तैं अटियाए। बेटा कथे पापा, बेटा कथे पापा जी, काम करके आ गए, चाय लाऊं, गरम दूध मंगवाऊं, कॉफी पियोगे? बहू कथे पापा लो ना, हाँ, गरम पानी पी लो। घरवाली आ गे, जाकेट ला निकाल के खूंटी में रख डरिस, जूता ल निकाल के, मोजा ल निकाल के फुला में रख डरिस। इतना प्रेम, इतना प्रेम, लेकिन ये प्रेम है ना, ज्यादा दिन के नो हे। हाँ, ज्यादा दिन के नो हे। अउ छलावा प्रेम हे, जब तक के तैं कमात रबे परिवार बर, ततकी दिन ले तोला प्रेम करही, ओकर बाद तोला निहार के घलो नहीं देखे। लेकिन हमन वो फिल्मी गाना में भुला हन, वो फिल्मी गाना में भुला हन। कौन से गाना? सातों जन्म में तुझे मैं साथ रहूंगा यार, सातों जन्म में तुझे मैं साथ रहूंगा यार, और मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म का, सातों जन्म। एक बात आप मन ला बताओं दाई हो, ये संसार में बरोबर एक जन्म ला साथ देने वाला नहीं है। हाँ, एक जन्म ला साथ देने वाला नहीं है, वो सातों जन्म ला कहाँ साथ निभाही? बिल्कुल नहीं निभाय। तुमन धोखा मत रहू, भुलाहू झन। एक कनक गलती होथे तहन तुरंत तलाक, तुरंत तलाक होगे, दूसरा घरवाली लान डरिस। आप मन ला बताओ, वो सातों जन्म के साथ निभाने वाला कहाँ चल दिस, जो तोर एक कनक गलती ला घलो संवास के नहीं रख सकिस तोला? तब वो झूठ ही नहीं, वो गाना गावत हे। कैसे? अब गाना में का गावत हे? सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। रिहिस? सातों जन्म में रिहिस? एक जन्म में नहीं रिहिस, अउ सातों जन्म के बात करथे। वाह रे लबरा। अउ दूसरा लाइन ला अउ देखो ना, बड़ा जोरदार। मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। अरे लबरा, मर जबे त तोर भूत ह प्यार करे बर आही का डोकरी ला? कैसे? तें त मर गेस, त तोर भूत ह प्यार करे बर आही? अब मान लो जाए कोनो डोकरी के डोकरा मर गे, अब एक आध दिन डोकरी संग मिले बर आगे डोकरा के भूत हा, I miss you डोकरी, क्या कर रही हो? त डोकरी खटिया ले झझक के उठ जाही, या! अब पल्ला भागही डोकरी। हाँ, तो आप मन ला बता दूं, मैं ध्यान रखो, ये दुनिया के छलावा ए, इहाँ राम से बढ़ के हमर अउ कोनो नहीं है। तेकर सेती संत राम बड़ा जोरदार बात बोले हे। अंत समय मा काम नइ आही, अंत समय मा काम नइ आही, मुड़ धर के पछताबे रे, मुड़ धर के पछताबे रे। हे, ये पगला हरि गुन गा लेना, भैया हरि गुन गा लेना। हरि गुन गा लेना रे भैया, हरि गुन गा लेना। अरे ये दीवाना हरि गुन गाना, ए दीवाना हरि गुन गाना, छोड़ दे जीवन आस रे। आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, होही देश वीरान रे, होही देश वीरान रे। ए पगला हरि गुन गा लेना, रे भैया हरि गुन गा लेना। हरि गुन गा लेना, रे भैया हरि गुन गा। ऐसे नहीं, दोनों हाथ ऊपर करके, दोनों हाथ ऊपर और गाइए सब। ए पगला हरि गुन गा लेना, रे भैया हरि गुन गा।